का हो बिहारी बाबू, चलो उठावल जा फेरू बोरिया बिस्तारा। काहे रे, का भइलो? का बोलो मनीष को सबके चिन्ह तरनु? हाँ जाना तनी, बताओ का भइलो? का बोलो बड़ा मनीष को सब लागो रहन बिहार के बर्बाद करे का चक्कर में 2 साल से। अरे ई क्या कहो तरी? उ तो बिहार के हर एक गलत काम पर आवाज उठावत रहन। हाँ तू जानते रहो मनीष को सब बिहार के 2 साल से बर्बाद कर दिल रहा। उ कैसे रे? ऊ कैसे? तनी 2 साल पहले बिहार के हिस्ट्री पलट के देखा तो बिहार कितना आगे जात रहे। एक कहत रहो कितना बढ़िया बिहार के लोग जाते रहे दिल्ली, पंजाब, गुजरात, चेन्नई कमाए खातिर। पहले तो ये बबुआ बिहारी लोग के सुख देख के कि बिहारी लोग के बड़ी सुख बा, बड़ी सुख में जियता लोग। ई क्या कहत रहो? कामनी के सुख शांति से जियत तनी सो। अरे वो है दिल्ली पंजाब वाला सुख शांतिया। अरे ई क्या कहत रहो? उ कौन सुख शांति रहे? तब अब भाग साला, उ कौन सुख शांति रहे रे? वो सुख शांति ना रहे। एकदम आंख मिचते 5 बजे उठ जा, आ खाना बनाव खा, एकदम 8 बजे कंपनी पहुंच जा। ओकरा बाद 8 बजे के ढुकल एकदम 8 बजे निकल, आ ओकर बाद रूम पर पहुंच बनाव खा तले 11 बज जाई। ओकर बाद तले नींद महाराज आ जी कहन के ताकत का बड़ो सुतो बिहानो जाए के बा। अब भाग साला, तोरो ओपरा से उल्टा पुल्टा बात सुनत तनी। ते का कहे के चाहत रे? सीधा सीधा कहो। सीधा सीधा सुने के चाहत रहो तो सुनो कि आदमी के नसीब के हार जीत के खेल, कि आदमी के नसीब के हार जीत के खेल। अब बिहार में नौकरी के बात के करी जो मनीष कश्यप के हो गई जेल। अब भाग साला, ई क्या कहते से? मनीष कश्यप के जेल हो गई? जेल हो गई। उ काहे खातिर रे? ऊ काहे खातिर? जब तमिलनाडु से बिहारी लोग मार मार के भगावत रहे सन, तली बबुआ पहुंच गए सन ऑफ बिहार बन के लोग के हालात दिखावे आ लोग के मदद करे। आ जैसे वीडियो बना के डल तो जानते न रह कि बिहार में लालटेन जरता तेजस्वी सरकार के। ते कहे के का चाहत रे? कहे के इतने चाहता नहीं कि सन ऑफ बिहार मतलब मनीष कश्यप जैसे यूट्यूब पर वीडियो डल तब का भई रे? तब का भइल सुनाओ तनी शायरी से कि जरता लंटेन बिहार में फिर भी अंजोर ना हुई, कि जरता लंटेन बिहार में फिर भी अंजोर ना हुई। आ का कहीं कैसे कहीं कि नहु कतनो करिहन प्रयास बाकी सन ऑफ बिहार ना हुई। हाँ तो प्रणाम भैया लोग। तो वीडियो में मनीष भैया के बारे में कुछ बतावे के कोशिश करनी है। और लोग वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी लोग, और लोग थोड़ा ज्यादा से ज्यादा आवाज उठाए के कोशिश करी लोग। काहे कि हमने कहते बहुत कुछ कहले बरन, बहुत आवाज उठेलन। आवाजे उठावे के चक्कर में आज वहाँ कैसे हालात देखे के पड़ता। तो कहीं ना कहीं हमनियों के सपोर्ट में खड़ा